आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। घुट घुट के मरतावे आधा अधूरा देहिया शमशान में जरतावे आधा अधूरा देहिया शमशान में जरतावे मिलत नायक से जनया घुट घुट के मरतावे डर डर के अब हर घर के जियतावे इंसान जी कोरोना भइल बकाल अब बचा लिए भगवान जी। कोरोना भइल बकाल अब बचा लिए भगवान जी। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। कोरोना भइल बकाल अब कोरोना भइल बकाल अब डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। लोगवा मुसीबत के आइल ऐसन बा घड़ी हो कहीं कहीं डॉक्टर भी करता रे धोखाधड़ी हो कहीं डॉक्टर भी करता रे धोखाधड़ी हो लोगवा मुसीबत के आइल ऐसन बा घड़ी हो कहीं कहीं डॉक्टर भी करता धोखाधड़ी हो आफत के समैया में इंसान भइल बेईमान जी। कोरोना भइल बकाल अब बचा लिए भगवान जी। कोरोना भइल बकाल अब बचा लिए भगवान जी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कंचन राज हाजीपुर वैशाली। केहू मरे बीमारी से आ केहू भूख मारी कालो के काले महादेव रउआ दुखवा हारी केहू मरे बीमारी से आ केहू भूख मारी कालो के काले महादेव रउआ दुखवा हारी माहिर मुकेश राहुल राजधानी के और जिलीना मान जी। कोरोना भइल बकाल अब बचा लिए भगवान जी। कोरोना भइल बकाल अब बचा लिए भगवान जी। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर।